सर, आप मन के स्वागत हे सावधान छत्तीसगढ़ में। अच्छा सर, आप मन के फिल्म लगे हे अभी, जेन में आप मन कोरियोग्राफी करे। हाँ, हाँ। वो फिल्म में सुने हन कि आप मन चार गाना करे हो, कौन कौन सा, ओला बताते हो आप मन? सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम हे विलास राउत और मैं छोटे से कलाकार, छोटे से नृत्य निर्देशक और मेकअप आर्टिस्ट हूँ। और ये माटी पुत्र आज लगे हे, माटी पुत्र देखे बर आए हूँ, बहुत मन गदगद होगे, काबर कि पिक्चर अतना सुंदर बने हे, अतना सुंदर बने हे कि मैं आप ला बताए बर आए हूँ और आप मन भी देखे बर टाकीज तक आओ। और भाई जो पूछे ओकर जवाब मैं दे बर जात हूँ कि मैं अमराई फिल्म जे इंस्टाग्राम में ट्रेंडिंग पकड़े हुए हे और एक सैड सॉन्ग, मतलब बजरंग बली गाना ल छोड़ के चार गाना जो आप मन जानत हो और जो ट्रेंडिंग पकड़े वही गाना ल करे हो। अच्छा सर, ये जो फिल्म के हाइप हे, लोगन मन बहुत पसंद करत हे। जो कलाकार ये फिल्म मन में काम नहीं करे हे, तेन कलाकार मन भी तारीफ करके जावत हे। ट्रेलर के तो हाइप बनेच रहिस हे, गाना लोगन मन पसंद करतेच रहिन हे। अच्छा सर, हम चाहते हैं कि अभी जो थिएटर में हमन देखे हन, आप मन के तजुर्बा से बताओ कि जो पहले आप मन फिल्म देखत आत रहे हो, हमन देखत आत रहे हो, ओकर से कतका हट के हे फिल्म? मैं अभी तक जतना फिल्म में काम करे हूँ, देखे हूँ, ओकर से हट के हे। एकर कहानी, एकर गीत संगीत, एकर विजुअलाइज, एकर शूटिंग, हर चीज मायने रखथे, काबर कि हर चीज ला बारीकी से किया गया है। और दूसर बात, ये छत्तीसगढ़ के बोली भाखा और ओकर पूरा संस्कृति ल पकड़े हुए फिल्म हवे। एमे दाई भाई अपन पूरा परिवार समेट के अगर कोरा कोरा भर के गाड़ी में भी आ जाओ ना, तो हंसी खुशी जाओ। काबर एमे पूरा नो चुमा चाटी, नो प्यार मोहब्बत, सिर्फ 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 हमर माटी के सुगंध, परिवार के सुगंध, परिवार के जुड़ना, ये सब देखे ल मिलही। बहुत। अच्छा, एमा जो हम अपन हीरो हे, नवा टूरा हा हीरो बन के आए अपन छत्तीसगढ़ी में, तो का ये हीरो ला अभी दर्शक मन वो प्यार दे पाही या फिर जो हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री हे वो अपना पाही ये फिल्म ला? देखो, मैं तो अतना कहूँ कि ये हमर जो शिवा भाई हे, भांचा हे, वाकई काबिल तारीफ काम करे, काबर कि ऐसा नहीं लगे कि यह पहली फिल्म करत हे, ऐसे लगथे कि ये बहुत पुराना आर्टिस्ट हे या मतलब बहुत सारा फिल्म किए हुए हीरो हवे, जे फिल्म ला हमन देख के कहूँ से भी नहीं लगिस कि ये पिक्चर में अरे यार ये ऐसा कर दिया यार, अरे यार मजा नहीं आया, ऐसा कोई बात नहीं है। कमाल, कमाल, कमाल। सबसे अच्छा फाइटिंग, कमाल के फाइट हे, कमाल के, मतलब ऐसे लगथे थोड़ा देर के लिए अरे ये का होगे, का फाइट के सीन करे हे हमर शिवा भाई, का डायलॉग बोले, का डांस करे, सब चीज में ओके हे, एक नंबर हे वो। तो सर, मोर सवाल एकर सेती बर हे, काबर कि जो कलाकार हे वो अगला कलाकार के सपोर्ट नहीं करे या फिर एक जो प्रोड्यूसर हे दूसरा प्रोड्यूसर के सपोर्ट नहीं करे, तो ओकर सेती बर मैं सवाल करे रहे हूँ कि और लोगन मन भी आ रहिन हे, जेन मन फिल्म से जुड़े हुए हैं, तो ओमन सपोर्ट कर पाही फिल्म ला देखे बर, पब्लिक से अपील कर पाही? नहीं, मैं तो एक चीज बोलूँ कि जतना हमारे निर्माता निर्देशक हे, शिवा साहू भी खुद निर्माता हे, वैसन कहीं भी नहीं लगिस ओकर, जैसे कोई कलाकार के एटीट्यूड रहिथे, मतलब वो दिखावा पसंद करथे, ये दिखावा पसंद नहीं करे। ये बहुत मिलनसार हवे हमर शिवा भाई हे। आप देख सकते हो एकदम नॉर्मल लड़का हे। और जतना भी निर्देशक, डायरेक्टर या बोला जाए निर्माता से बहुत अच्छा से हंसी मजाक और घुल मिल के बात करथे। एकर से एक चीज पता चलथे कि ये में कोई मतलब एटीट्यूड वाले भावना नहीं है, ये में मैं हीरो हूँ, मैं निर्माता हूँ, ऐसे कोई भी नहीं लगिस। काबर कि मतलब एक कलाकार बन के आए हे और ये में कोई निर्माता के कोई गुण नहीं है। ये सिर्फ हीरो बनना चाहथे या कलाकार बनना चाहथे और मैं काम करना चाहथे, ओमे एक चीज मैं देखे हूँ। तो एमे कोई मतलब भेदभाव या नहीं, ये मतलब नहीं यार मैं ऐसे नहीं है, और बिल्कुल एकदम नॉर्मल लड़का है, बहुत अच्छा लड़का है। सर, नवा हीरो अउ अपन हीरोइन के लिए एवं ये फिल्म के लिए दर्शक मन से का कहना चाहते? दर्शक मन से यही कहूँ कि हमर छत्तीसगढ़िया फिल्म है, प्योर छत्तीसगढ़िया, मुंबईया नो हे। एमे कोई मतलब अलग से कोई एकदम चाय के जगह में कॉफी नहीं पिलाथे, कॉफी के जगह में शरबत नहीं पिलाथे। ये सिर्फ पानी पियत हे, तो शुद्ध कुआं के पानी पियत हे, तरिया के पानी पियत हे, वैसन फिल्म आय। मतलब हमन जहाँ रहिथन, वहाँ के खाथन और वहीं के गुन गाथन, वैसने फिल्म हरे। आप दर्शक मन से मोर एकदम बारंबार निवेदन है कि पिक्चर देखे बर आओ, टाकीज तक पहुँचो और पिक्चर ला देखो। आप मन कहू कि नहीं, कमाल के पिक्चर है। धन्यवाद सर।